जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप सबके एक और नवा ब्लॉग वीडियो में। तो थंबनेल देख के आप मन जान गए हो संगवारी हो कि आज हमारे घर कौन आने वाला है। तो आज आने वाला है रिंकी हा गांव से यहाँ, कॉल कर रहिस हवय, वहाँ से निकल गए हन करके। तो कुछ टाइम में पहुँचे जे संगवारी हो, ज़्यादा दूरी नहीं है हमर यहाँ से गांव के। अउ आज भी आए हवय हमर ससुर जी हा काबर, एकर बर, एक ठो बचे रहिस नहीं खातू ओला लेगे बर। तो अभी हर्षित एदे नहा के सब कटावे लेथे, तो ऊपर में नहीं जावा, यहीं में सुखोहूँ संगवारी हो। ज़्यादातर ना फिर कहाँ ऊपर नीचे चढ़ा के मैं सुखो देता हूँ, ओला एमा सुखोए हाँ। बाकी कपड़ा मन ला देखो कौन मेर सुखोए हाँ। ए दे, पूरा देवांश के, हर्षित के कपड़ा हरे। मौसम वैसने ही संगवारी हो, एक छिन में छिटे छिटे पानी गिरे लगथे, ज़्यादा बढ़े नहीं, कपड़ा फिलो के लिए। फिर ऊपर फिर नीचे कहाँ चढ़ूँ कितना, मैं हा यही मेरा जो है डाल देता हूँ। अभी एला डालहूँ। तो पापा गे हे तो कल मार्केट से कुछ काम से। आज के मौसम दिखाओ, ए दे, दिखत तो हे खुले हे के, लेकिन एक छिन में ना मूंद देथे। अभी भी ना मतलब वो धूप नहीं करे हवे। तो आज ना ये वाले जो खेत है ओमा बनिहारी आ रही संगवारी हो, सवेरे के कुछ देखो कांदी मन पूरा बन मन लही एदे तीर तीर में पूरा करे हूँ, वहाँ तक के बहुत आवाज़ आत रहिसे। तो देखे हूँ का कतना काकर आवाज़ आत रहिसे करके। बनिहार बना रहिसे। तो रिंकी आत हवय, रिंकी के साथ में आथे संगवारी हो अम्मा हा, ओला भी कुछ काम हवय, है ना। तो चलो आज की वीडियो में बने रहवा आप मन हा। अउ देवांश बेटू तो अभी सोए हवय। चलो चलथन अंदर। वैस ना तो रिंकी के बैग ले दे लइस हवय, अउ लो सामान लो लेके आही। ये तरफ हर्षित कार्टून देखत देखत खात हे, जल्दी से खा, फिर पापा अपना मोबाइल ले जाएंगे। मैं अपन मोबाइल ला बहुत कम देखा, और टीवी भी खराब हो गए हे संगवारी हो, टीवी देखती त। तो आपके भैया रोटी खा के गिस हवय, बाद में आके ना भात खाही। तो मोर अतका कन बर्तन हे संगवारी हो, थोड़ा टाइम बाद में बर्तन भांड़ा मन ला धोहूँ, है ना। चलो वीडियो में बने रहा आप मन हा। अब एमा इसे हर्षित ह पानी भर दे हे, बार बार ना धोए वो करे पड़थे, फेंके बर पड़थे, काबर कि हे संगवारी हो खुल्ला। अब एमा ना लाइट के जोर मन म कीड़ा मन आथे, त दिखत कि नहीं आप मन ला कैमरा में, रुको ब्लर होवत हे। ए अपना नहीं दिखत होही, हल्का हल्का दिखत होही संगवारी हो, ए ऊपर में ही बल्ब देख लीक हो गए। तो ये मन अच्छा लगथे संगवारी हो, ये जो है ना पत्थर, ये मन हा ऐसे छोटे दिखथे, लेकिन पानी में डालबे ना तो जो है बड़े हो जाथे। ओहो, अतका दूरिहा होगे पानी, अउ करथन तो जाथे भीम हवय। ये देखो, इतना सारा हवय। एला ना हमन हा दूसरा वाले घर में किराया में जब रहे हन ना, तो एला लिए रहे हमन। ये देखो, कितना सुंदर दिखत संगवारी हो, कलर मस्त रंग बिरंगा कलर, अच्छा दिखत हे। कांच के हरे। तो ज़्यादा पानी नहीं डाले हैं, चलो एला डालते हैं ना। ये जो छोटे दिखते। कितना बड़े बड़े दिखे धर ले। मांस बच्चा सोए हवय दे। मस्त से गलत थे पापा। नहीं, नहीं ये करे तो यहाँ ले, यहाँ दे आगे हैं। टाइम हो गया, मन निकले, लगभग आधा घंटा हो गया, अभी तक वो मन नहीं आए, तब तक मैं बर्तन ला धो लेथों संगवारी हो। ऐसे मैं बनाए तब तक बैठूँ, काबर के रिंकी ह रुकही अउ अम्मा पापा नहीं रुके, ओमन ह जाही। हाँ, डब्बा मन ला। हाँ। उही मा के दू ठो डब्बा लेके जान पापा, एक ठी छोटे ला, एक ठी बड़े ला। हाँ, हर्षित ये मेर साइकिल चलात हे। वाले डब्बा हे संगवारी हो, सामने पेंट होय नहीं है, तो जाऊ भागा तेन ला लेके जा कहत हे पापा ला। हाँ, हाँ। बाहर मत जाना बेटा, यहीं पे चला। हर्षित ला नहीं देखबे ना, तो सीधा दे मेन रोड वाले मा चल देथे, सड़क मा। अभी पापा ही तिही मेर चलात हे। आए? हाँ बाबा, ठीक है। हाँ, ही दोनों लेके जाबे। बन जी लेगा तो खातू लेगबे त। हाँ, वो में ठीक बनी तोर गाड़ी वाले मा। बढ़िया बन जी। अभी वो कल इसने दिन भर खेली, ओकर बाद मना रात कन एला कहि दें कि होमवर्क नहीं हो रहे, बहुत कल लिखते हाथ दर्द करे लगथे। तो सुबह कन करहूँ के, तो जब तक मतलब एकर होमवर्क नहीं हुई तब तक नहीं, सुबह कन तैयार नहीं होत रहिस। जब्बे कन होमवर्क पूरा करे है ना, तब्बे ह रेडी होइस हे, ओकर बाद में स्कूल गिस हे। देखा तो अंदर में चल दीस। देख भाई, देख भाई, एक्सीडेंट मत कर देना। आहा। देख भाई। अरे, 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 अरे। चल निकल बाहर, चल। तो आवत हे हर्षित। हाँ। अम्मा के संग में आवत हे। अभी नहीं। सो गए हे देवांश, तेला दे ह उठावत हे। माँ के दुकान से आपके भैया हे दे। ऊपर में मंगा सकथन। हाँ, कहाँ ओतेक दूरिहा रेंगबे तेकर ले के। रहिथे। त अकेल्ला तो उठा डालबे। उठे, तैं ह उठावत हच। वो तो सुते हे। कौन उठाया बेटा? कौन उठाया आपको? आप तो सोए थे ना। कौन उठाया आपको? ऐसे भाई उठाया, भाई? नहीं, नहीं। उठाया है, चलो, सुते रहिस हे, हाँ। कतका बढ़िया। वो नहीं गिरा, तुम लोग गिरे। रुक ना पापा। बैठ, गाड़ी में ढूंढूंगा तो। धीरे धीरे जावे पापा। बैठ जाओ, नीचे चालू कर, चालू। भैया खाथिन खाना। आगे संगवारी हो, रिंकी अउ मम्मा, ए तरफ रिंकी बोहे हवय देवांश ला। रोवई रोवई करत हे, खुश रहे, आनंद रहे। ए, उ सुत के उठे, तेकर से ताय भूखो मुँह लागत हे। देखा था। आगे संगवारी हो, चाय कोती रिंकी चाय ढारत हे भाई दे। पहिली मन ठेठरी खुरमी खा ला कहत हव मइके के, तई मन बाद म खाबो कहत हव ना वो। हाँ, सब हो गई अम्मा ह। चारों झन पीबो कहिके पिया, लेकिन ना अभी गला ठीक नहीं है, तब पियत हूँ। हम इसने हैं। हाँ। तो अभी शाम के बज चुके हे संगवारी हो 4, ए तरफ अम्मा ह जाए लगिस घर। ये दे। सो गए हे भाई दे। हर्षित आहिले में चल दिए का? हाँ। अउ कपड़ा मत सुखा के हे। का चीज अम्मा? पूछ ले, अगर धरत बनही त कपड़ा वाले त आए। जइसने दे आथे जाथे त काम आथे। हरू हवय, गरू नहीं जाता। जाए लगे चम्मा। ले आऊ आहा अम्मा। हाँ। कपड़ा म सुखा गे, त लेगहूँ छाँट। सासू माँ चल दी संगवारी हो, पर कपड़ा मन ला लाए हन जो सूख गे हे ओमन ला। हे दे, घरी करहूँ। रिंकी हे, ओकर बाद काम भी करहूँ। बाबू तो सो गए हवय, बाद खाना पीना के तैयारी करबो। अभी का सब्जी बनत संगवारी हो, आप मन ला दिखात हूँ। अभी बनत हेवय बरबट्टी, आलू, ए तरफ ये सब ला काटे हूँ। ए तरफ बैठे दे रिंकी ह देवांश धर के बैठे। तो संगवारी हो, एती बर ना भाभी अभी मसाला पीसत हे, आलू अउ बरबट्टी बनही ओखर लिए। पीस के रख दे रे, हम तो अपन टाइम में बना, हम तीन जरूर हेवय। हाँ। काबर तहूँ रोटी खा ले। तो फिर इसीलिए। देखो, मम्मी क्या पीसे है? के होमवर्क करा लियो, तो अपन बैग पैक करत हेवय। अब मैं हा अपन खाना बनाए के शुरू करहूँ। और रिंकी ह देवांश लेके छत गिस हवय। तो चलो संगवारी हो, वीडियो बने रहा अपन ह, है ना। अब चढ़ा दिए, हमें कुछ तलत हंव मिर्ची ला, देवांश ला पकड़े हेवय। अब रिंकी ह ऊपर म ना ओकर साइकिल ला चढ़ावत हे गंदू के। संगवारी हो, मैं सब्जी है, बरबट्टी आलू सब्जी अउ दाल भी बन गए। गैस ला बंद करहूँ। अब तो चावल ला चढ़ा दिए हंव और रिंकी भी नीचे से आ गए। एक सीटी बस, अउ थोड़ी देर बंद करहूँ। तीनों झन के मस्ती चलत संगवारी हो, देखो कैसे करत हे तेन ला। रात के बज चुके संगवारी हो 8:30, हमन ह खाना पीना खाने वाला हन, सब लोग अही मेरा ला लिए हमन। तो बस संगवारी हो, आज के वीडियो ये तक के हे। वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके बताहू। मिलहूँ कोई एक अच्छा सा नवा वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।